सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। वर्षे काल अतिबाहित हेबा परे ब्रह्मा आसी देखिछन्ति श्रीकृष्ण पूर्ववत गोप बालक और गोबच्छांक सहित बाल्यलीला करुछन्ति। बच्छा बालक चतुर्भुज शंख चक्र गदा पद्मधारी मूर्ति रे प्रतिभात रहिछन्ति। कृष्ण को सम्मोहित करियाकु जाई निजे से विमोहित, तेणु से कृष्ण को प्रणाम पूर्वक विनीत और समाहित चित्तरे स्तव करिछन्ति। सुक उवाच सुक बोलंती सुण राय, ब्रह्मा छाड़िला मनु भय। पादे पड़िला सते बार, बाहुड़ी गला निज पुर। बसा बालक आनी देला, विकले कृष्ण को चाहिला। ब्रह्मार मुख कुओ नाई, बोलंती ब्रह्मांड गोसाई। हसी बोलंती चक्रधर, विधाता जाओ निज पुर। ब्रह्मांड पाळ सुखे जाई, मोहर पादे चित्त देई। गोविंद आज्ञा घेनी सिरे, ब्रह्मा चलिला निज पुरे। माया मोहिले देवराये, भोजन करू छंती पोए। कृष्ण आनिले बसा लोड़ी, अन्न पुड़ाए करे धरी। थोकाए तुंडे अछि भात, होए देखिले गोपीनाथ। अन्न भुंजंती कृष्ण बसी, गोपाल पुए परशंसी। भोजन सारी जले जाई, कर चरण मुख धोई। बेल होइला अवसान, गोपे चलिले भगवान। पथे अघार देह चाही, बोलंती प्रभु भावग्राही। नित्य खेलिबा एथे बसी, शुणी गोपाल पोए हसी। गोरज सोहे कृष्ण देहे, बेढ़ी नाचंती गोप पोए। गोपींक नयन आनंद, हृदय पूर्णिमार चांद। होए मिलिले जेझा घरे, कहिले मातांक छामुरे। एणे पुत्रंकु कले दया, विशेषे गोविंदर माया। पूर्वहु अति स्नेह भरे, कृष्णे पालिले गोपपुरे। दासर दास जगन्नाथ, गीते गाइला भागवत। पंडिते नघे निबदोष, हरिचरित सुधारस। कृष्ण सबुरी देहे थाई, जाहाकु जे मंत बुझाई। के करी पारी बतान, चित्तकु साक्षी भगवान। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे पूर्वार्धे ब्रह्मस्तुतिर्नाम पंचदशोऽध्यायः। सुकोवाच एबे हो सुण परीक्षित, श्रीकृष्ण बालक चरित। 16 बरसे नरहरि, कानने चरंती बाछुरी।
ଦିନକୁ ଦିନ ବଳିଆର ଗାଈ ଜଗିଲେ ଦାମୋଦର। ରୋହିଣୀ ସୁତ ଘେନି ସଙ୍ଗେ ବନେ ଖେଳନ୍ତି ନାନା ରଙ୍ଗେ। ଦିନେକ କୃଷ୍ଣ ବେଣୁ ନାଦେ ବାଳକେ ମିଳିଲେ ଆନନ୍ଦେ। କୃଷ୍ଣଙ୍କୁ ବେଢ଼ି ଗୋପ ବାଳେ ବେଣୁ ବଜାନ୍ତି କୁତୁହଳେ। ଫଳକୁ ସୁମ ତରୁ ଗଣେ ଲାଗନ୍ତି ରାମର ଚରଣେ। ଦେଖି ହସିଲେ ଦାମୋଦର ରାମଙ୍କୁ ବୋଲନ୍ତି ମଧୁର। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବାଚ ଭୋ ଦେବ ଦେଖ ତରୁ ଗଣେ ଲୋଟନ୍ତି ତୁମ୍ଭର ଚରଣେ। ଦେବେ ନ ପାନ୍ତି ଯାହା ଖୋଜି ତାହାଙ୍କୁ ତରୁ ଗଣେ ଭଜି। ତରିବେ ଭବ ବନ୍ଧ ତାପୁ ବୃକ୍ଷ ହୋଇଲେ କେଉଁ ପାପୁ। ଏ ଯେ ଭ୍ରମର ପକ୍ଷୀ ଗଣେ ନାଦେ ଭଜନ୍ତି ତୋ ଚରଣେ। ଦେବେ ଗୁପତେ ବନଚାରୀ ତୋତେ ପୂଜନ୍ତି ଧ୍ୟାନ କରି। ପକ୍ଷୀ ସ୍ୱରୂପେ ମୁନି ଗଣେ ମନ ନିରୋପି ତୋ ଚରଣେ। ଦେଖ ଏ ମୟୂରଙ୍କ ନୃତ୍ୟ ମୃଗ ଯୁବତୀ ଯୁଥ ଯୁଥ। ଗୋପୀଙ୍କ ପ୍ରାୟ ଛନ୍ତି ରହି ଦେଖନ୍ତି ନୟନ ପୁରୋଇ। ତୋ ପାଦ ଲାଗି ବୃକ୍ଷଲତା ପୁଣ୍ୟ ହୋଇଲେ ବଳବନ୍ତା। ନଦୀ ପର୍ବତ ଖଗ ମୃଗ ନିଶ୍ଚେ ଲଭିବେ ମୋକ୍ଷ ଯୋଗ। ଶୁକୋବାଚ ଏ ମନ୍ତେ ରାମକୁ ଦେଖାଇ ମିଳିଲେ ନଦୀ କୂଳେ ଯାଇ। ଗାଈ ଚରାନ୍ତି ବେଣୁ ବାଇ ଆନନ୍ଦ କେ ପାରିବ କହି। ଗୋପାଳ ପୋଏ ଗୀତ ନାଦେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନାଚନ୍ତି ଆନନ୍ଦେ। ରାମର ଶ୍ରମ ଅନୁସରି ବୃକ୍ଷରେ ଉଠିଲେ ମୁରାରୀ। କୋମଳ ପତ୍ର ବୃକ୍ଷୁ ଆଣି ଶଯ୍ୟା ପାଡ଼ିଲେ ଚକ୍ର ପାଣି।